सबके नमस्कार प्रणाम बा। और आज हम लोग मिलाएम एक बहुत छोटा बच्चा से, और उ छोटा बच्चा के नाम है पीयूष। और जौन लड़का बा 12 साल के और देखे में लागेला नन्हीसु। तो ई लड़कवा है दबा बाबू तनी नहीं बो। अरे मात्र ई लड़कवा 1-1.5 किलो के बा। का नाम है बाबू? ए का नाम हो बोलबो कि मोछिया देख के डरा गइलो। बोलो बोलो आई बोलो बोलो। देखो ना ई लड़कवा बा 12 साल के आ एकर हाइट हमरा लागत है कि 1 से 1.5 फुट होई। का नाम है जी इनकर? पीयूष। पीयूष नाम है। का हो बाबू कुछ बोला ना। बोल दो कुछ बोल दो। अरे पैसा ले का करबो? जन हाथ में पैसा लेला बड़ा दे दो हमरा के पैसा बा। अरे दे दो मिठाई खाइल जाई। बियाह करबो। लड़को 12 साल के भाई से पूछ लेनी बियाह करबो। बियाह ना करबो? हैं? अरे शादी उदी ना करबो? पढ़े लकी ना बाबू? पढ़े ले जी ना का है स्कूल ना भेजनी? स्कूल फले गनी मास्टर यहाँ तो कहले मास्टर की भाई का पढ़ोइबो हैं बच्चा बड़े मन तारी की एकरे के खिलाए में हरान आदमी रही बच्चा जौन बड़े समझो तो पढ़ी का है 12 साल के हो गइल जी। अच्छा ये जब पैदा भइरलन त केते चक्कर रहल जी? बस 750 ग्राम के। मात्र 750 ग्राम के माने केते चक्का? बस एक बीता माने जगह चूहा का बच्चा होला सने के भी तो उतने बड़ हाली। लेकिन अब तो छपरा देखलस लो डॉक्टर का बोलल सिंगल लोग यही जानता लो। आ कहीं से मदद ना मिलल जी? कुछ ना मदद मिला पूछी ना कितना मुखिया प्रधान आए बहुत लोग आए लेकिन कुछ मदद ना गरीब आदमी के लइका- बोलला बानी झोपड़ी कैसे बा सब कुछ बा यही में ले के सुती ले जा खा ले जा पी ले जा उन्हें सुती ले जा खाना उन अपने से काट के खा ले लेगी खियाओ के पड़ेला। ना अपने हाथे खा आई लइकवा के देखी लो एकरा के हम रखत नहीं नीचे। आई केते जगह बा लइकवा चलबो करेला लेकिन बोलत नहीं आई देखी का करता। बोली का करत रे बाबू ई? तो बोली अच्छा दुकान पर जब तब बोलबो। देखी ना हई रोलो देखत नहीं लठिया से देखी दे दो हम गाँव में लेके जाए हो। अरे हम दे दो बाबू हो अब पैसा देबो। ए बाबू दो ना पैसा ले जाई हम मिठाई खा ली का है। रोल देख सकत नहीं 50 के नोट बा। ई नोटवा से अगर गिन दियल जाओ तो माने 5-6 नोट में इनकर हाइट पूरा हो जाई। रे बाबू रे भगबे मैंने ये तो भागता भाग मत। रोल देखनी लो ई लड़का के हाइट कितना छोट बा। और हइले बाबू पैसा ले मिठाई खा लिए ले जो ले पैसा बा ले ला तो हमरा के। तो रउआ लोग के वीडियो कैसा लगल? वीडियो अच्छा लगल तो वीडियो को शेयर करी कमेंट करी और जितना हो सके ई लड़का के मदद करी लो।